भाभी भी गायब है अर वो भी गायब है। मेरी गैल आएगी तो मम्मी न्यू ही कच्चे काटेगी। हाँ, कांटे तो मेरे में ही है, तू भी ऐसी है, तेरा भाई भी ऐसा ही। क्या है यो? करिश्मा कपूर भी फेल है तुम्हारे सामने। अजी हाँ, एक ना मुझे और बाजार में बहुत अच्छा सूट लगा। मम्मी, तू एक की क्यों बात करे, तू चार लिए। ऐसे मरमो कान पर पड़ी पड़ी नमस्ते करेगी, समझ? अरे, वो के मारे आते? मैंने लाड में टांग रखा सिर पे, तू उसे यहाँ भेज, हम सिखावेंगे काम को। क्या है यो? हैं? दिमाग तो नहीं खराब होगा तुम्हारा गर्मी में? दिमाग तेरा खराब हो रहा, सारा दिन इसमें फोन में लगी रहा है। तुझे काम धंधा दिखा है कि नहीं कुछ घर में? नहीं, मैं तो काम करती ही नहीं। यू काम हो रहा, यू काम हो रहा? ठंडा पी रही, फोन चला रही। ऊपर तो आके तेरी माँ करा हो रहा काम। सारा दिन इतने इतने डंगर मेरी छाती पे खड़े कर रखे सारा दिन। हाँ, तू करे। वो तो बाहर तेरी मेरी छाती पे बैठी आसी। अच्छा, भाण के बारे में कुछ ना बोल दिए, अरे जान ते मार दूंगा। तुझे पता भी लगा कुछ, क्या हो रहा, क्या नहीं घर में? बकवास कर रही, डांगरों ने थामे या। हाँ, और तो कौन करे? वे तो सजे धजे बाहर को गली में चल रहा घूमने। तू सजा धजा सारा दिन इस फोन में बड़ी रहे। तुझे दिखा, मैं बाहर ते आया, इब कम ते कम आया, कोई पानी का गिलास दे दे, कोई चाय बना दे। वाह वाह, देख अपने आप ठंडे चल रहे। अजी क्या बात है, धन्य है नारी, हैं? घर में आदमी आया, कम ते कम पानी धानी कुछ तो पूछ सके तू। तो आके कम से कम बैठता तो, जब भी तो देती पानी। मेरे में आग लगी तुझे देख के। ट्रैक्टर पे बैठे बैठे को दे दूं सब पानी। तू उतर के नहीं आया? तुझे दिखा जब कोई आया। जाकर टिक्कर टक्कर दे दे, भूख लग रही, भूखा रहा मैं। भाभी, के बात? क्यों गुस्से सी में जा रही? क्या तेरे भाई ने मारा मुझे, अरे मुझे इतनी सुनाई। अरे कोई बात नहीं, अभी खेत में तो आया भाई, और देख मन्ने सारे डांगरों को पानी पिया दिया, उससे पानी पुनी तो पूछना ही चाहिए था तुझे। हाँ, कांटे तो मेरे में ही है, तू भी ऐसी है, तेरा भाई भी ऐसा ही। मैं दिखूं यहाँ सबकी आंखों में, मैं रड़कूं। फिर भाभी, मैं आराम तै बात करी, इसका मतलब नू तो है नहीं तू मेरे सिर पर तांडव करेगी। ए बस रहन दे, हाँ सब जानू मैं। तो क्या जाने यार, क्या? सारे कुनबे की जो मिली भगत है ना, सब पता मुझे। बस तुझे ही पता सब कुछ, हम तो पागल हैं यहाँ सी। बड़े वाली दीदी आ रही, नू भी नहीं उन्हें टाइम तै खाना दे दे। मेहमान तो मेहमान ही होते होंगे, मतलब मैं डांगरों का करूँ कि मैं उन्हें खाना बना के दूँ? थोड़ी घणी तो शर्म लिहाज कर ले। मैं तो रोटी बनाती ही नहीं। हैं? तू बना। मैं बनाऊं, उन्हें नाम धरण बैठ जावा, इसमें नमक गेर दिया, इसमें तो कच्ची रोटी कर दी, इसमें यो कर दिया, वो नहीं दिखता। जिब कमी हो जिब ही कहवे आदमी, हैं, वा भी अपने ससुराल रहवे। अच्छा, मतलब मुझे रोटी नहीं बनानी आती? हद कर दी भाई। मन्ने तो कमाल है भाई, कमाल है इनके सारों के। अरे मन्ने नू कद कहा तेरे पे रोटी नहीं बनानी आती? रोटी नहीं बनानी आती, यही कह रही साफ साफ, तेरा मतलब यही है। भाभी ऐसा है, देख भाई का गुस्सा मेरे पे तो उतारे ना, ठीक है? मन्ने भी गर्मी में इतनी गर्मी हो रही, ऊपर तो देख दोपहरी हो रही, सारे डांगरों को पानी दे, उन्हें रोटी राटी तो चाहेगी। अरे वाह वाह, कमाल है, तेरा भाई भी काम करे, तू भी काम करे, तेरी बड़ी बहन भी काम करे, एक मैं ही नकारा हूँ इस घर में और मैं ही लड़कू हूँ। फिर भाभी ऐसा है, तेरे पे कुछ होता हो कर ले, नहीं तो ऐसा है रोटी बनाने का टाइम हो रहा, मेरे साथ तो भिड़ा ना तू, ठीक है? ये बात बना के चली गई। लो दीदी, चाय ले आई मैं, चाय पी लो। आज तो गर्मी भी बहुत हो रही, बिल्कुल दम सा निकल रहा है, एक भी पत्ता नहीं हिल रहा। बहुत गर्मी है बहू। दीदी, मुझे एक बात बताओ, इस घर में बुरी मैं ही हूँ क्या? ना बहू, तू तो बहुत अच्छी है, कौन बतावे तने बुरी? और मेरा जीना मुश्किल कर रखा है इन दोनों बाहण भाइयों ने। या शिवानी भी नहीं मुझे जीन देती, दिन रात लड़े मेरे साथ। और वो थारा भाई सोनी भी हर वक्त मेरे साथ लड़ते रहे। मैं बैठी थी और रील बना रही थी और आके पीछे ते इतनी तेज मारा मेरे, और मेरे साथ इतना लड़ा बहुत ही। बस बहू, रोवे ना, क्यों मारया तेरे? बस मुझे तो कुछ भी नहीं पता, मैं तो रील ही बना रही थी। नू बताओ, ये वही औरत बढ़िया हुआ, काम निपटा के बाहर चुगली करन चली गई इसकी उसकी। मैं काम निपटा के अपनी वीडियो फोटो बना लूँ तो बताओ क्या गलत कर दूँ मैं? ना बहू, तू कुछ गलत नहीं करती, रोवे ना, चुप हो जा। मैं बात करूंगी अश्विनी ते भी और उसते छोरी ते भी। और वो भी बेर लड़े मेरे साथ, दिन रात मेरे ऊपर राशन पानी लेके चढ़े रहे दोनों बाहण भाई। दोनों ही लड़े हैं? हाँ। कोई नहीं बता, मैं कहाँ जाके मरूं? कोई नहीं बहू, देख उसका तो हो जाएगा ब्याह, अपने घर ने चली जावेगी, सबर कर, इतने है वो, ठीक है? और अश्विनी ते मैं बात करूंगी। ये भी एक बात बताओ, अगर मैं अपने घर वालों को बताऊं जाके, हैं, या मैं वहां जाके बैठ जाऊं, फिर क्या होगा इस घर का? ना बहू, घर की ससुराल की बात है ना, पीहर में नहीं बताए करते। जो लड़की अपने पीहर में बात बतावे ना, वो ससुराल में बहू कदी नहीं बसती। दीदी, मैं तो इसी वजह से इस घर की इज्जत को थामे पड़ी और इनकी सारी कमियों को छिपा के रखूं, कुछ भी नहीं बताती अपने घर। ना बहू, तू बहुत अच्छी है। और देख, मैं अश्विनी ते बात करूंगी, तू चिंता ना करे। दीदी, बस आप ही समझो मुझे, आप बहुत अच्छे हो। अगर वे भी दोनों ऐसे हो जाएं ना, तो फिर इस घर में जरा सी भी लड़ाई ना हो, बिल्कुल स्वर्ग की तरह बन जाए वो घर। कोई नहीं बहू, स्वर्ग ही बनवा के जाऊंगी तेरे घर ने, ठीक है? तू दिक्कत ना लेवे, टेंशन ना लेवे। इबी तो तेरी बड़ी ननद बैठी है ना? हाँ, बस तो बस फिर। बस आप। आ जा बेटा, बैठ। पिताजी, वो खेत तो बा दिए, इब न्यू बताओ उसमें जीरी लगावां? जीरी तो वो लग गई 20 बीघे इसमें। नहीं, वो दूसरा। ज्वार भी तो चाहवेगी इन डांगरों को। हाँ, फिर ज्वार बोवां इसमें। ज्वार बोइए इसमें। अच्छा। अरे, इब न्यू बता, वे नदी वाला जो चक है, उसमें मजदूरों को लेके गया था, वो खुदा नहीं खुदा, कल को बारिश के आसार बन रहे। आधा खुद घास ही सड़ जा। आधा, आधा ही खुद गया, आधा रह रहा। भाई, करया ही नहीं कुछ उन्होंने तो उसमें जाके, वो तो इतने, मतलब, पांच ही आदमी थे, और जो कल को बारिश होगी, घास सड़ जाएगा उसमें तो। एक बात बताऊं पिताजी, मजदूरों के अलावा बैठना पड़े जी, मजदूर काम करें। अब बता, मैं कल्ला कहाँ कहाँ जाऊँ? तू मुझे बताता, मैं चले जाता वहाँ। बता, तुझे काम की कहूँ मैं, तू कर ले काम वहाँ जाके, ठीक रहेगी ये बात? कमाल कर रहा पिताजी तू भी। अरे अश्विनी भाई, मन्ने एक बात बता, इस बहू गैल क्यों लड़े है तू और क्यों तन्ने उसका मारया? अरे, बहू के मारे हाथ? शर्म नहीं आई तुझे? हैं? म्हारी नाक कटवा के रहेगा जड़ ते ही। बापू, बात तो सुन लो पहले, क्या है पूरी। बात क्या सुन ले तेरी? वह दूसरे घर की झांकती आ रही, फांसी दे उसके यहाँ। क्या कर दिया उनने? मोबाइल चलावै सारा दिन वा, मोबाइल चलाते चलाते फांसी आवे उसे। तो सहज में समझाई जा सके या बात? सहज की भाषा नहीं समझती वा। लठ बजा के आवेगी समझ में उसकी, हैं? उसका हाथ पांव तोड़ के समझावेगा उसे तू? एक बात बता, क्या कही उसने तेरे ते? तुझे मारे उसने? हाँ। नू तो बता, मारे क्यों? नू नहीं पूछा? नू कहती मैं फोन चलाऊं थी। देख बापू, मेरी बात सुन ले, सारा दिन फोन चलावेगी, ना काम का हाथ लावेगी, ना रोटी पोवेगी, हैं, ना खाना बनावेगी। वा छोटी बहन लगी रहे सारा दिन, वा फोन चलाने खातर बुला रखी क्या यहाँ? अर मैं नहीं कहूंगा तो कौन कहेगा बता? तू तो घर में बड़ता नहीं, सारा दिन बाहर ही फिरो जाए। भाई, वा बहू नू कहवे थी। रहण दे, पता मुझे, नू कहवै थी, फलाना कहवै थी, ढिकड़ा कहवै थी। मेरी सुन रहा बात, उरे को लखा मैडम ने, वो लमडी को सिखा री काम, अगले घर में जाके उलाहना ना आवे। और तू चढ़ रहा खामखा उसके सिर पे, पढ़ी लिखी है, समझदार है, और सारा जाने काम, और खाना बनावे घणा बढ़िया। तेरे किसी ने कान भर रखे रे, इन कानों को मैं पीट पीट के ठीक कर दूंगा, बता दी बात, समझ गया? और जो आज तक पीछे से बहू के ढब को आंगली ठा दी, सोच लिए इस बात को। सुने बात, तेरे वाला लमडा के कर रहा? पिताजी, वो तो कुछ नहीं कर रहा, वो तो ठाली पड़ा है। जड़ पाड़ दी उसकी भी तै, उस तेरे लाड प्यार ने उसकी भी जड़ पाड़ दी। घणे लाड में टांग रख्या सिर पे तू, उसे यहाँ भेज, हम सिखावांगे काम, काम कुकर हो। वो पावना है नहीं, इतना सीधा फंस रहा, उसकी भी तै ऐसी कर रखी, उसे भी कुछ करण नहीं देती, ना उसे धमकाण देती कदी। अपने आप को भी देख कुछ के करे तू के नहीं। उसे यहाँ भेजिए, हम बतावांगे काम कुकर हो। ठीक है पिताजी। सुन ले भाई बात, मैं जा रहा वहाँ पंचायत में, उनका आता बुलावा, उन्हें सुन आऊँ। और आज तै पीछे बात सुन लिए, जो बहू की ढब की मैं एक भी सुन ली ना, तो उसे धमकाया भी, कहाँ की भी काढ़ी, तेरी नाड़ तार लूंगा मैं, समझ गया? ठीक है बाबू। और वो होगा तेरा भाणजा, उसे लाइन पर लगाना काम के, समझ गया बात? ठीक। सुन लिया तै? बुलाओ उसे फटाफट। हाँ पिताजी, बुलाऊं। मेरी एक बात सुन, तुझे जो कहना था मेरे ते ही कह लेती, वो पप्पू के सामने क्यों सारी बात का खोल दिया पटारा तुझे? मेरे ते भी सुनवाई। हाँ, तो बाहण है कि दुश्मन है मेरी? तो मन्ने बेरा था, पिताजी ने नहीं बेरा इन बातों का? तो तू मंथरा बन के आई है उरे, सारी बात लग रही सुनान। ये मेरे ते कह देती अकेले में। मन्ने नहीं बेरा था, तू इसे इसे गुल खिलावे यहाँ। गुल खिला दिए मुझे तो, वो रोक दी तो गुल खिला दिए। हाँ, रोक दी। रोकने का भी तरीका होता होगा। अच्छा चल छोड़ परे इन बातों ने, नू बता, वो भी कुछ काम धाम नहीं कर रहा के? ना, कुछ नहीं कर रहा भाई। उसने बुला ले और मैं काम लगवा दूंगा से, हैं? ठीक है। नहीं तो म्हारे गेल खेत में ही कर लेगा फिर, और कांई, ठाली तो नहीं रहने का। भाई, मैं तो थारे जुम्मे छोड़ दूंगी, जो मर्जी करवाइए उस पे। हाँ ठीक है, और आगे तै कोई बात हो मुझे कह दे कर, बापू के सामने नहीं बात अरे करे। भाई, तू इसे काम ही क्यों करे? अरे भाई, के खा के जमी थी माँ ने तू? गर्मी कितनी हो रही है। नाना जी, राम राम। राम राम। और ठीक हो? हाँ, मैं ठीक हूँ भाभी। माँ, राम राम। और तेरा मन लग रहा है यहाँ मामा के? बहुत अच्छे से। बढ़िया। हाँ। और सुनाओ नाना जी। मैं तो ठीक हूँ, तू नू बता, 10वीं पास कर ली के तै? बढ़िया नंबरों से करी नाना, तेरा नाम गंदा थोड़ी होण दूं था। अच्छा। एक नंबर से। कितक नंबर आए भाई? बढ़िया, 99% आए। अरे तेरे की, 10 बार फेल हो गया 10वीं में, 99% जिब आए। 11वीं बार आए, आ तो गए। रे सिसरे, यो चश्मा लगा के फिरे जो तू देवानंद बण्या, हरफ तेरे पे एक आता नहीं, काम तो कुछ करता नहीं। इन दोनों के तो जीवन हराम कर रख्या। साला कैसे मारूंगा जूत काढ के, आदमी बना दूंगा तेरा भी। बात कर रहा? कोई नहीं। खागड़ हो रहा, ब्याह जोगा हो रहा, करता धरता कुछ नहीं। वो हाड़ तुड़वाता फिरे इसका बापू। या देख इसका हाल के हो रहा, इसी के कारण तो हो रहा यू। आए तो बड़ा जना भाई अंग्रेज आ पीछे ही टांग के। थोड़ा सा शांत हो। घर में आए तो कोई नू नहीं कहा करते। देख ले माँ, आज तू ही देख के करा उन्होंने मेरी गैल। बेटा, मेरे ते तो पिताजी ने नू कही थी, अक उन्हें बुला ले बेटे ने, उन्हें कहीं लगवा देंगे। मैंने तो नू बुलाया था। आ देख ले, तेरे आगे कितनी सुना दी इन्होंने मुझे। कोई नहीं। नहीं, तेरी आरती तारूं माँ, आरती तारूं माँ तेरी। बहुत बढ़िया काम कर रहा। जिब तू एक बात बता, तू कह रहा इतना पढ़ा लिखा है, तू काम क्यों नहीं करता भाई? हैं? मामा, मेरा मन नहीं लगता काम करने में। अच्छा बेटा, न्यू घर बार चल जाएगा क्या? आज तेरा मन नहीं लगता? भाई, तेरा बापू भी करता होगा, तेरी माँ भी करे, सारी दुनिया काम करे, काम तो करना पड़ेगा भाई। हैं? इब कोई कसर थोड़ी रह रही। चाहे तेरा आज ब्याह कर दो, बता। हाँ, ब्याह करवा दे। हाँ, तेरा ब्याह करवा दे। हाड़ इनके पिलू जाएंगे, ब्याह तेरा करवा दे। ब्याह के नाम ते कितना तावड़ा राजी होया। ऐसे माँ, तन्ने बढ़िया नहीं करा मुझे यहाँ बुला के। शर्म तो नहीं आ रही? हाँ, ब्याह करवा दो, बन्नो बैठा दे, ले आके, वो भी भूखी मरेगी। यही पे हाड़ पेलेगी अपने से खुआने में। ल्या के दिखा 10 रुपए कमा के कहीं। 99% के, 99% के आए मेरे। देख ले। कै बार फेल हुआ 10वीं में, नू पूछ इसते। ओ हो गया, छोड़ परे पिछली बात। पास तो हो गया। ओ बात सुन भाई, तू यहाँ एक खत्तर बुला रखा, तुझे काम करना पड़ेगा। काम हम दुआवेंगे तुझे। बोल। ठीक है मामा, तू काम दुआ। करेगा ना? हाँ। नीत ते काम करिए भाई। हाँ, बिल्कुल। हाँ जी, देख अपने नाना के तू जाना ही कैसा है, यो लठ भी फेर देगा। 1 मिनट लावा, ये मुझे भी नहीं बकसता यू इस टाइम। जब गुस्सा आ जाए। मेरी माँ कहाँ जाएगी, तू कहाँ जाएगा फिर? है किसकी हिम्मत मेरे आगे बोल पड़े? पूछ अपनी माँ ते। पढ़ी लिखी है, पढ़ाई और संस्कार दे रखे। और समझदार घर में भी आई थी। चल कोई नहीं, बढ़िया। उलाहने लावा के मामा, नू बता तू। बता, बता मामा, नाना को बता, हम उलाहने लावा घर में। मैं नू कह रहा, बढ़िया स्वागत हो गया। क्यों बैठी तू, बोलती क्यों नहीं? बेटा, वे बड़े हैं, वे कुछ भी कह सकें, बड़ों के आगे नहीं बोल्या करते। ये तमीज ले रहा है। बन जा देवानंद चश्मा लगा। मेरी बात सुन पिताजी, बतेरा स्वागत कर दिया इसका। ओ भाई, जा चाय पानी पी ले, ठीक है? अब ठीक है मामा। You bag ले जा, वहीं धर दिया। ठीक? ठीक है मामा। ठीक, जा। वो तेरी मम्मी होगी वहाँ, कह दिया। अरे बॉबी, तू कब आया? मम्मी नमस्ते। नमस्ते। बस तुमने देखा यार, अभी आया। तू तो बहुत बड़ा हो गया। नू बता कैसा लग रहा? लग तो बढ़िया रहा। अच्छा, अरे तू क्या करी, फोटो खींच रही? हाँ, फोटो खींच रही। हाँ, ला, मुझे तेरा भी फोटो। अम्मी लाओ, मैं खींचूं तुम्हारे फोटो। अच्छा, तू मेरे फोटो खींचेगा? ले फिर। अरे ऐसे खींचूं मैं, ये लो फोटोग्राफर ने भी नहीं खींचे। अच्छा। ये बात। भाई वाह मम्मी, गजब हो गया। नजदीक। ये। मम्मी, थोड़ा हाँ, इधर को। करिश्मा कपूर भी फेल है तुम्हारे सामने। अजी हाँ। वो तो म्हारा मामा बुड्ढा। पता नहीं कहाँ तै जोड़ी मिला दी थारी। ये बात। मम्मी, हद होगी वाकई। ये लो। ये देखो। अरे, अरे देखिए वाह, मम्मी। बहुत अच्छे अच्छे फोटो खींच दे भाई। भाई, एक मेरी गैल भी खिंचवाओ। ले फिर, क्या की दिक्कत आ रही है? ले। देखो मम्मी, है नहीं गजब? अच्छा, एक बात सच्ची सच्ची बताइए, कदी मम्मा ने भी खींचे इस ढाल फोटो? तेरे मम्मा ने? हाँ। वो कहाँ गवार? उसे कुछ पता? खेत में फावड़ा खोदने तै अलग उसे और कुछ नहीं पता। लड़ै मेरे साथ दिन रात। किसका नाम ले दिया? अरे देख, गुस्सा तो हूँ ना, पर अब एक बात याद रखिए, ऐसे ऐसे फोटो खींचूंगा रोज। अब आज देख तू न्यू कह लगे, हाँ, थारे पे भी नहीं खींचूंगा ऐसे फोटो। अच्छा। हाँ। क्या तकलीफ होगी? तकलीफ तुझे होगी, इसते फारिग भी होगी कि नहीं कदी? बता, ये फोटो तेरी तो है, सारा दिन इन्हें देखती रहे। अरे कुछ काम धंधा कर ले कर। अपना आप तो गवार कहीं पे के पे कुछ आता नहीं, हमें भी नहीं फोटो खींचण देता। तो फोटो खींच खींच के क्या करेगी तू? कैटरीना कैफ बनेगी क्या यहाँ? वो तो मैं हूँ, तू देख देख के जले। कैटरीना कैफ? कौन से भरम में जी रही तू? जा देवी, कुछ चा चू दे दे ल्या कै। बस, सुबह ही उठेगा, हैं, चाय दे दे, फिर रोटी, फिर हाली हो तो खेत में चल दे, फिर रात को सा रोटी दे दे, और भी कुछ सिखा। अब फिर रात को पड़ के सो जाएगा चद्दर तान के, और कुछ सिखा। तो और क्या सीखूं? बता क्या सीखूं, बता क्या करूं? तू बता, तेरी की तेरी फोटो उतारूं, हैं? इंस्टाग्राम पर फेमस हो जूं मैं भी? शर्म कर ले कुछ। बदलते जमाने के साथ ना बदलना चाहिए इंसान को। वही तेरी तो 1950 की सोच लिए बैठा बुड्ढा, बुड्ढे जमाने में होना चाहिए था। पता नहीं कहाँ तै मेरी किस्मत फूटनी थी, वो मिला मुझे भरतार ऐसा। मैं बुड्ढा दिख रहा तुझे? और तेरे जैसे जवान हो गए। एक तो कुछ ज्यादा लग रही बोलन, तेरी बर्दाश्त की हद टूटन लग रही। मेरे करम फूटने थे, यो देखा मेरे घर वालों ने ऐसा। पर तुझे किसी चीज की दिक्कत हो रही क्या घर में? और देवी, मैं इस फोन ने साले ना बेच दूंगा। सुन क्या बात, आज के बाद यो फोन तेरे हाथ में नहीं दिखना चाहिए मुझे, मुझे एलर्जी होगी इस फोन ते। अगर इसे फोन को बेचेगा, मैं भी इस घर से चली जाऊंगी, एक मिनट नहीं रहूं। अच्छा? बस, हाँ। इतनी दादागिरी चलावेगी तू? ऐसे मरवा कान पर पड़ी पड़ी नमस्ते करेगी, समझ गई? काम देख, चल। यार, इसे किक्कर समझाऊं? समझाऊं तो किक्कर समझाऊं? वो मेरी भाण इसकी पक्ष ले और मेरा बापू बोलना नहीं देता। बता मैं क्या करूं? और रोटी भी ना मांगू इस पते। बनेगी कैटरीना कैफ। अबे गोबर भी मुझे उठाना पड़ेगा। मामी, मामी, सुन, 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 सुन। क्या कर रही? गोबर ठाऊं और क्या करूं? तू? अरे मामी, देख, देखिए, दूध की ढाल के हाथ तेरे। अरे ये गोबर में ना, एक काम कर, मैं ठामा गोबर। तू हट जा, तू खड़ी हो जा, मैं गोबर ठामा। फिर वो तेरा मामा देख लेगा, मेरे सिर पर चढ़ जाएगा। अरे तू देखण दे उसे। हाँ, वो वैसे ही नहीं मुझे जीण देता। मामा तो खेत में जा रहा है, यहाँ है भी नहीं वो। अब देख, मेरे आगे तू गोबर ठावेगी, मुझे तो बढ़िया लगने का नहीं देख। तू कितना ध्यान रखे है मेरा। हैं? अगर घर के सारे ऐसे ही हो जाए, जब भी क्या दिक्कत आ जा। मम्मी, सही बताऊं? तेरी तो किस्मत फूट गई इस घर में आके। सही कह रहा। हकीकत बताऊं मैं तुझे? वो भी, और मुझे भी बाजार में भी जाना था, और तेरे मामा को तो खेत के अलग और कुछ काम नहीं। अब समझ में नहीं। हाँ, मुझे बाजार जाना था। अरे, इससे बढ़िया बात क्या है? मामा तो खेत में जा रहा है। हैं? और चल, मैं और तू चलेंगे बाजार में। बात तो सही कह रहा। बने नहीं? वो भी, मुझे पिज्जा भी खाओ, बहुत दिन हो गए। उसे गवार को तो पता ही नहीं पिज्जा क्या। पिज्जा खुआमा, आइसक्रीम खुआमा, चाउमीन, बर्गर, मामी जो तू कह देगी वो खुआमा। सच्ची? सच में, मजा। मजा आ जाएगा फिर तो आज। आ जाएगा नहीं मजा? हाँ। चल, आज बाजार में घूम। चल। हाँ। आज तो बहुत मजा आगा बॉबी। आ गया नी मजा मम्मी? ए, हाँ। मेरी गैल रहेगी तो मम्मी नहीं कच्चे कट्टेगी। सूट यो भी बहुत बढ़िया लग रहा है। और एक ना मुझे और बाजार में बहुत अच्छा सूट लगा। मम्मी, तू एक की क्यों बात कर रहा है, तू चार लिए, वो भी दिवाऊंगा तुझे। अच्छा, चल, मैं जा रही हूँ फिर। ठीक है मम्मी। भाई, तन्ने भाभी को कहीं भेजा था क्या? किसको? भाभी को कहीं भेजा था क्या? नहीं तो। अच्छा, वो अभी बॉबी के साथ आई बाहर ते कहीं ते। कहाँ जा रही थी? भाई, ये तो पता नहीं, मैंने ये तो पूछण आई, कहीं मतलब भेजा था क्या या कुछ काम? बब्बू, मुझे तो कहीं भेजी नहीं वा। भाई, एक बात कहूँ, मुझे ना ठीक सा नहीं लग रहा उनका। आपस में बात ना पता नहीं क्या अजीब तरीके से कर रहे थे, बहुत ही मतलब मजे से लेके बात कर रहे थे, समझ सी में नहीं आ रही है बात कुछ। तो तू भी दिमाग खराब करा, गए होंगे बाजार बुजार कुछ सामान लेण। मेरे ते भी कही थी वा अक बाजार जाणे को, पर मुझे तो जवाब दे दिया उसका, भाई मेरे पे टाइम नहीं है। फिर वो उसको बॉबी को लेगी होगी, बाजार गए होंगे वे। हाँ, पर वो कुछ ज्यादा ही सामान सा खरीद के लाई आज तो। ये उसका तो दिमाग खराब है बापू, मैं क्या करूँ बता। बापू ते कहूँ, बापू मेरा उल्टा मारा है, अर वा बाहण उसी की शादी ले, बता मैं क्या करूँ। भाई देख ले, मुझे तो ठीक नहीं लग रहा कुछ भी। और रही बात पैसों की, तो पैसे कहाँ तै आए उस पे? पर्ची भी बिल्लो पूरी नहीं हुई। बताई, मतलब ठीक सा नहीं लग रहा। देख ले तू, मैं तो बस ऐसे ही देखा तो मैंने बता दिया तुझे। चल कोई नहीं, पर पूछ लूंगा मैं। रोटी बना दी? हाँ बस आ जा, चल घाल लूँ, आ जा। भागवान, एक बात तो बता, जिब तै वो गाम में आया यहाँ, वो कुछ काम धंधा भी कर रहा है, नहीं है वैसे ठाली फिर रहा? हाँ जी, वो खेत में जा रहा है, तो वो रोज खेत में जावे। अच्छा जी। लो, पिताजी भी आ गए। राम राम जी। राम राम जी, राम राम। और ठीक ठाक हो बेटा? हाँ जी, बढ़िया, आशीर्वाद है आपका। चलो, बहुत बढ़िया। कोमल, बेटा, बॉबी कहाँ है? बॉबी? बॉबी तो पिताजी आपके साथ नहीं जा रहा था खेत में? मेरे साथ? नहीं बेटा, मेरे साथ नहीं गया वो। मुझे नहीं पता कहाँ है। शायद अश्वनी के साथ जा रहा होगा खेत में। नहीं, यूं तो अश्वनी भी आ गया। हाँ। अश्वनी? हाँ। बेटा, बॉबी तेरे साथ जा रहा था क्या? ना, मेरे साथ तो नहीं। राम राम रिश्तेदार। राम राम जी, राम। ठीक ठाक? हाँ, बढ़िया। कद आए? बस अभी आया थोड़ी देर पहले। अच्छा, और सब ठीक ठाक है? हाँ जी, आनंद है, कृपा है। अच्छा, अच्छा, क्या जिक्र चल रहा है बॉबी का? बॉबी, वो पूछ रहे थे, मेरे साथ खेत में जा रहा, मेरे साथ तो गया नहीं वो। मेरे साथ भी नहीं गया वो तो, हैं? मैं भी ये सोच रहा था, मैं कहा, नदी वाले चक पे तेरे साथ चला गया होगा वो। ना, ना, मेरे साथ नहीं गया वो, मेरे साथ तो जाता ही नहीं, कई दिन हो गए, खेत में काम करना पड़ा। फिर है कहाँ वो? ये क्या कहा है तू? भाई, मैं नू कहूँ थी, भाभी भी नहीं है, दोपहरे की गायब है। दोपहरे की गायब है? हाँ। भाभी भी गायब है और बॉबी भी गायब है। अरे भाई। मैंने भाई तुझे पहले ही कहा था। ये फिर कहीं यहीं कहीं होंगे। तुझे फोन करके देखा तेरी भाभी पे? देखा, मैंने तो बंद आ रहे उनके दोनों के, बॉबी का भी ट्राई करा था। अजी हाँ। हाँ, देख ले भाई। Either switched off or not reachable at the moment. Switch off जा रहा है। बॉबी का भी देख, बॉबी का देख, उसका भी बंद आ रहा। Either switched off or not reachable at the moment. इसका भी स्विच ऑफ जा रहा है तो। आ रे भी बंद दोनों के। हाँ। मन्ने तुझे पहले ही समझाया था, जब मैं उस दिन मन्ने बाजार में तै आते हुए देखे थे, मन्ने तुझे बताया नहीं था? पिताजी, मन्ने से सारी बात बताई थी। मन्ने कहा, भाई, दाल में कुछ काला, पर इसकी नहीं समझ में नहीं आती, बहू के पीछे पागल हो रहा बिल्कुल ही। हद कर रखी बिल्कुल। हम कहवें भाई काम नहीं करती, नू नहीं करती, वो नहीं करती, हर टाइम रील बनाओ जा, हर टाइम रील बनाओ जा। अच्छा, तू भी मुझे ही सुना दे। मैं तुझे और किसे सुनाऊं भाई? एक बात बता। हाँ। इस रील के चक्कर में मैंने मारे नहीं उसका कई बार? तो पर यो बापू, यो नहीं बोलने देता, ना कुछ कहने देता उससे। बता मैं क्या करूं? भाई, मैंने तुझे पहले ही समझा दी थी, तू पिताजी को बताता तो या बात ही, मैं पिताजी को बताते ही बढ़िया लगती क्या? तो पिताजी मेरी बात सुना जी भी तो बताऊं। कहीं भी नहीं। अरे दीदी, तम भी तो कह रही थी, बड़ा फेवर ले रही थी उसका। हमें तो कुछ कहण ही नहीं देवे थी, उसके लिए तो म्हारे तो दोनों तो लड़ी तू। इब बता क्या कहेगी? बॉबी की के गलती है, जब वो इतनी इतरा इतरा के चले सारा दिन न्यू, न्यू, न्यू। मैं थोड़ी कहूँ उसने बनाया कर वीडियो। गलती बहू की है, इतना नहीं इतराना चाहिए जितना वो इतरावे, ठीक है? इतराने के ऊपर बात नहीं थी मेरी और बहू की, नू थी कि ना मार दिए। पिताजी, इब गुमसुम क्यों बैठा, बोल ना कुछ। म्हारी तो यो नहीं समझ में आ रहा, हो क्या रहा है, चक्कर क्या है वो? है जी, आपको पता हो कुछ, क्या बात हुई है? बात मैं बताऊं के है? हाँ, हाँ, तू बता। मैं आई थी भाई ते मिलण। हाँ। आई थी तो नू बोले, अक वो छोरा काम करे है कुछ? मैं कहा, ना, वो तो कुछ नहीं करता, वो तो खाली है भाई। नू बोले, यहाँ बुला ले, पिताजी भी बोला, यहाँ बुला ले, मन्ने यहाँ बुला लिया। इब मन्ने के बेरा था, बहू के लक्षण ऐसे हैं। जीजा जी, मैं बताऊंगी बात, बॉबी के भी लक्षण कुछ ठीक नहीं थे, ठीक है? हर टाइम मम्मी के पीछे, हर टाइम मम्मी के पीछे पागल हो रहा, कदी रील बनावे उसकी, कदी उसके फोटो खींचे। हम काम करने के लिए भेजें, भाई बॉबी नू कर ले, अजी नहीं, मम्मी का दीवाना हो रहा बिल्कुल ही। और मन्ने इसे एक बार पहले भी समझाई थी, बाजार में जाके थी कि इतने इतने झोले लाए भर के शॉपिंग करण जा रहे, जिब इसकी पर्ची नहीं पूरी होती, पैसे कहाँ तै आ रहे घर में, नू बताओ मुझे। और दी के मन्ने ही ना बोला, मन्ने कहा, दीदी नू नू चल रहा, इन्होंने भी मेरे सिर पर रास्ता कर लिया, मेरे में कमी, मेरे भाई में कमी बस। और वैसे एक बात बताऊं तो मैं, भले ही मेरी भाभी काम नहीं करती, पर इसका मतलब नू थोड़ी है कि भाई उसके सारे चरित्र पर उंगली उठाओगे तुम। ऐसा है, इतनी भी बुरी नहीं है वा। एक बार और ट्राई कर ले भाई, देख ले कहीं अगर मिल जा तो ठीक है। बॉबी को ढूंढवाओ और सबसे पहले तुम। आजकल तो साला एक तो रील का चक्कर बड़ा खराब हो रहा, और वो 10वीं में 11 बार फेल हो गया। पर हम तो बात चलो टालो जा, लेकिन फिर भी बहुत सज्जन है वो, ऐसा काम नहीं कर सकता वो। पर म्हारी सबरे ने अगर ऐसा काम कर दिया, नाक कटवा दी कतई, भाई हम तो सिर ठा के चल ही नहीं सकते गांव में कतई। अब लोग बाग हमें तो ताने देंगे, ले भाई, कलयुग ने लिया लपेटा और मामी को लेके भाग गया बेटा। बहुत बुरा करा। मैं तो बर्बाद हो गया। और ये सब होया मेरे बापू की वजह ते, इस मेरी भाण की वजह ते। मैं जिब भी उन्हें रोकूं था, मुझे रोकण नहीं देते। इब उसका नतीजा भुगतो, ये सारे गांव वाले हंसेंगे मेरे पे। इसकी घरवाली भागी, बहू भागी, सुनियो। जहाँ मिल गई, काट के दाब दूंगा दोनों ने, देखियो। छोड़ने के लिए चाहे जेल काटनी पड़ी हो मुझे। सपना? भाभी, ये चोट कुकर लगी? चोट लगी, माथा फूट रहा है इसका तो सारा ही। बॉबी, कैसे लगी ये चोट भाभी के? अब बता, के बताऊं, तम सारों को पता, इसे एक ही शौक है, रील बनाने का। हाँ। अब बेचारी रील बना रही थी, मंडेरे पर खड़ी हो गए। अब पता नहीं भगवान जाने कोई के होया, या तो वहां तै धैड़ देगी, वो तो मन्ने देख लिया टाइम पे एकदम। हाय राम। जाके देखा है तो सारी लहूलुहान थी, और फिर यहाँ से डॉक्टर के लेके गया, वो डॉक्टर भी कितनी बारी में आया, फिर इलाज हुआ। मैं थारे धोरे फोन करने की कोशिश करी, वो मेरा फोन स्विच ऑफ आ गया। और इसका फोन? इसका तो गिरते ही फूट गया था। ज्यादा तो नहीं लग रही भाभी? ज्यादा नहीं ना, मरण दे। मैं सही कह रहा हूँ, मर जाएगी या, पहले छूट जाएगा यहाँ। शांत हो जा। ए, शांत हो जा बाबू, भी शांत करते रह तू। अरे उसके देख तो लगी। हालत देख के हो रही। अब तो फिर भी मर जाती गई है। मर जाती ठीक था यार। चुप रह ले, तुझे बता दी बात। तम दोनों चुप हो जाओ। नू नहीं दिख रहा उसका चोट कितनी लग रही है? एक बार पूछ तो लो कहाँ कहाँ लग रही। हद कर रहे दोनों के दोनों। थम ही नहीं रहा एक सेकंड को भी। बहू के इतनी चोट लग रही, मरने हाल हो रही। पूछ ले। देखो, मैं पहले नहीं कह रहा था, हमने अपने बच्चे को ऐसे संस्कार नहीं दिए। भाई, मानना वो कमचोरा है, काम नहीं करता, वो बात अलग है, लेकिन ऐसा नहीं कर सकता वो। वो तो अपनी माँ के समान समझे अपनी मामी को, लेकिन तुमने तो सारे रिश्ते पे पानी फेर दिया बिल्कुल कतई। पिताजी, क्या बात हुई? कुछ मुझे बता दो, आप सारे इकट्ठे क्यों हो रहे? पहले तो बात यह, मेरी समझ में कुछ आया नहीं। बॉबी भाई, ये सारी गलती मेरे पे है, मुझे ही थारे दोनों पे शक हो रहा था, और बस मेरी गलतफहमी की वजह से बस पता नहीं हमने क्या क्या सोच लिया सबने, मेरी गलती है। सही कह रही। आजकल ये चल भी रही भाई, कोई किसने लेकर भाग गया, कोई किसने लेकर भाग गया, तो मैं डर सा लग गया था। और ऊपर तो भाभी हर टाइम रील बनाओ जा, तो दिमाग में बस वही चल रहा था। रील बनावे, मैं रील बनाऊं और इनके साथ झगड़ा करूं, तो इसका मतलब ये होगा कि मेरा कैरेक्टर खराब है। ये बात तुम लोग सोच भी कैसे सकते हो? मामी और भांजे का रिश्ता तो माँ बेटे की तरह होता है, और मैंने इसे हमेशा अपने बेटे की तरह माना, और तुम इतनी गंदी सोच रख रहे मेरे बारे में, छी। पर फिर भी अगर मेरे से कोई भी गलती होगी तो मैं आपसे हाथ जोड़ के माफ़ी मांग रही। मैंने आपको बहुत सताया, बहुत दुख दिए, मुझे माफ़ कर दो आप। हाँ चल ठीक है, कर दी माफ। पर बात सुन। हाँ जी। आज के बाद कोई रील पील कुछ नहीं बनावेगी। ठीक है। सारे परिवार वाले का ध्यान रखेगी। समझ गई? खाणा खूणा सब टाइम पे बनावेगी। टाइम पे बनाऊंगी जो। मम्मी, एक सेल्फी। हे भगवान। भाई, सभी साथियों को हाथ जोड़कर राम राम। दोस्तों, ये प्यारी सी स्क्रिप्ट, ये प्यारी सी फिल्म आप लोगों ने देखी होगी और इससे कुछ ना कुछ संदेश, कुछ ना कुछ आपको सीखने को मिला होगा। तो हमारी तो सिर्फ कोशिश यही है कि अपने रिश्तों को बरकरार रखें, अपने रिश्तों पर विश्वास रखें और अपने परिवार का ध्यान रखें। इसी के साथ जय हिंद, जय भारत।